लाहौर इस्लामाबाद हाई कोर्ट के जजिस खां पोइ लाहौर हाई कोर्ट के 3 जजिस के भी धमकियुनि वारा ख़त मिली विया आहिनि। ख़त लाहौर हाई कोर्ट के सीनियर जजिस जस्टिस शुजा अली खान, जस्टिस शाहिद बिलाल, जस्टिस आलिया नीलम के नाले उमाणिया विया आहिनि। धमकियुनि वारा ख़त मिलण जे इतला ते CTD पुलिस ऑफिसर लाहौर हाई कोर्ट पहुची विया, जॾहिं त ॿिए तरफ़ लाहौर हाई कोर्ट जी सिक्योरिटी वधीक सख़्त कई वई आहे। शकी ख़त मिलण खां पोइ लाहौर हाई कोर्ट में पुलिस जी इज़ाफ़ी नफ़री मुक़ररु कई वई आहे। पुलिस फोर्स अदालत के अहाते में मौजूद है, जॾहिं त CTD इख्तियारियूं लाहौर हाई कोर्ट पहुची वयूं आहिनि। याद रहे तो गुज़िरियल ॾींहुं इस्लामाबाद हाई कोर्ट के 8 जजिस के शकी ख़त मिलिया हुआ, जंहिंजो केस CTD थाने में दाख़िल कयो वियो। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।